बोले जको हमारे कविजन, जे जे आपणाशी ठावे तो तो मित्राशी सांगावे, शाने करुनी सोडावे सकळ जन। पण एवढे एक संत वाक्य को, मज पांबराशी काय थोरपणा, पायीची वान पायी बरी। आज याडीरे दसकार्याम जमो हमारो समाज, गामेर ग्रामवासी आई जको अतिथि पामण, मारी याडी भेना, ए तांडेर नायक कारभारी सरपंच पुढारी हसाबी नसाबी, यानूर सेना, यानूर चरणेर माई नतमस्तक मेलतो हो। ज्ञान संत के, विषय विषयाचा परी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू तो गोडू जीवासु झाला। आज हमार विमलाबाई बाबूलाल राठोड ए याडीन जाणताणी आज परिपूर्ण चार दन वेगे। कारण संत को, कोण्या कारणाशी येणे माझे झाले, मायेन साधविले ब्रह्मरूप। हवालेर महाराज को, याडी जन्म दिनीच के लागो। याडी, हॅलो, याडी जन्म दिनीच के लागो। बाप काय हजामत करेन रे काय? ते याडी जन्म देना की अन बाप काय कटिंग दाढी करेन रे? बाबो, कारण संत को, येणे जन्मे मज वळखावे, इथंच उदरावे, इथंच जोडावे, नरक यातना भोवती हिंडता, येवनी सोडविता नाही कोणी, अनेक सुकृतापासून पाविजे नरदेह। जीवन काय यात्रा सोपाच काय? आज चले गे सवार आव जाया करन। सोगे? हा, कोनी, कोनी। सुते काय मग? सुते। बाबू, अतरा सोपा जीवन छे जारी। छेनी रे भ्या। हा, हा। छेनी। हाव नी। कारण ठाणी ई जीवन हा, हा। भारी अनमोल मळोस। जरूर, जरूर। जीवन भारी अनमोल मळोस। जरूर रे भ्या, अच्छा, अच्छा। कोनी का? हाव नी। तो ई जीवन, हा, बार बार मळे वाळो छे भ्या। हाव नी, मळेनी, मळेनी। कारण ठाणी, हा, जास्ती काय बोलावा लोभ असावा। हाव नी। लगेच कार्यक्रम सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु जेठालाल महाराज की जय। दानशूर मामालालजी महाराज की जय। तबे श्री रामराव महाराज की जय। ओम नमो नारायण। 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 जली थली पाषाणी भरे। एवढी संत को। हावडी। मिया बोलविले, हा? वेद बोले। जरूर। मिया हालविले प्राण हाले, मिया चालविले सूर्य चाले। हा, चाले, चाले। ई वोर खेळ छ रे। जरूर नी। तार मार खेळ छे? छेनी, छेनी। हा? हा। करन। हा। बाबू। हा। आता चालेनी हुशारी। चालेनी रे, चालेनी। आता? चालेनी। हुशारी जम। हावनी। हमार गामेन, हा, मोबरेन जत्रा भराव। हावनी। 70-80 वर्ष डोकरा काई किदो? हा। आंग मरग लागरो छ भाग लागो। 150 रुपयार छत्री लिदो। हा, बोली। कतरा? 150 रुपया। 150 रुपयार छत्री लिदो। हा, हा। पण एक छोरार सगाई वे मेली ती, वो सगाई वाळो जत्रामा मेली। हा, बोली। पण वो तर टावर छेनी बराबर, छोरा परेशानी वरो। हा, बोली। केर सारू? हा, हा। की कुणशा विषय बोल रे छा? हा। हुशारी जमेनी। हुशारी, हुशारी। हा, हुशारी आता जमेनी बाबू। हा, बोली। हुशारी वाळे काई हाल वजो को देखा। हा, हा। अब छोरा वो छोरीन फोन लगातो हिंड, केन वोर सगाई वाळी। हा, बोली। भले की? हा, हा। हाटलेन जाणू। जरूर। थम्सअप विम्सअप पराणू बा। हा, बोली। पण डोकरा काई कच बाबा? हा। 150 रुपयार छत्री हवा नव लिदो तोर कलागो। हा, बोली। मार छत्री गमागी तो आज बेटो दकाई काई। हा, जरूर। छोरा फोन लागेनी जेते विषयम छोरा। हा। आ तू निकळी भडाभड कलागो। हा। तार काई छत्री छत्री लगारो कलागो। हा, बोली। आ वसे घाई घाई प्रमा। हा, हा। छोरी छोरान भळगी। भळगी, भळगी। हाटलेम लेगो। हा। हाटलेम ले जातानी एक टेबले बेसगे। बेसगे। दी थम्सअपेरी कुपी मंगाय। मंगाय, मंगाय। दी थम्सअपेर कुपी मंगाय बाद में छोरा वोन। हावडी। छोरीन बोलरो। हा। काई कच? हा। शालू। हावडी। मन तो तार आखीम सारी जग दकावच कलागो। आखी माई जग दिकारवस। मन तार आखीम सारी तार आखीम सारी जग दिकावच कलागो। हावडी। जना डोकरा लार लार गे मारो बाप। हा। अरे जगेम देख रा मार छत्री कत छ जको। हा, जरूर। वो बने बोला। समोर 21 रुपया। झालाबाई केशराव राठोड, येंदूर दरवाडी, एर समोर 21 रुपया। हा, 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 हा। देवाळे ना। हा। धन्यवाद। तो बाबू, हा, हा। काई को भजन? हा। चारी वडी भरो समुद्र। जरूर। पाणी हेटेती लेगो ऊपर। ऊपर। ई केर हातेर छ? वोर हातेर खेळ छ रे भिया। खेळ छ रे। हाव नी। कारण? हा। आता तारो मारो चालेनी भिया। चालेनी, चालेनी। कारण भजन काई केरोच? हा। जेर नामेती आयचा? हा। जेर नामेती तेज मळो छ? हाव नी। कोण हाकारा न विशेष मुलाखत। हा। भायर तारी नगरी मा नगरा। हा, हा, हा। काई को? हा। भायर तारी नगरी मा। नगारा वाजो, वाजो, वाजो रे। करूचु तो नमन। आवा गुणले। सतबुद्धि देजो, देजो, देजो रे। करू रे तो वंदन। आवा गुणले। वा भया राहते छे। जरूर। काई को भजन? हा। छान थाळी नगारान वाजत राहते रो। भाई। बोल, बोल। भोळो बालक हुबो तरे छंदे तार नामेरो। वाणी न मिठी कर जोर नगारा। गुरु तो नामना। गुरु तो नामना। गुणले। ए, अहंकार अभिमान लेलो मार कने रे। सुविचार सद्बुद्धि देलो तार मने रे। ईश्वर दान रे। नगारा वाजो, वाजो, वाजो रे। वा भिया वा। सेवाभायान काई मांगेवाळा छे? हावडी। हा? हा। देना को तमेन काई देर जको। हावडी। हा? फक्त एकच वरदान द। हावडी। हा? हेच माझी मागणी प्रती देशील तरी काय? हावडी। पांडुरंगा, हा। या संताची निधी काया तुझला न मागू काही देवा। जरूर रे, जरूर। बाबू। हा। बरमा। हावडी। अब तू एखादी कर्मचारी जर रस, हावडी। चीफ साहेब जर रस, हा। कतरा तालुका पडतो? मग? एक तालुका। हावडी। दुसऱ्या तालुकामा कोण जातो? जना तार बदली व जना जावतो। हावडी। पण हा। सेवाभायार नामे राष्ट्र फरके भिया राष्ट्र। हा, जरूर, जरूर रे भिया। कोनी का? हावडी। ई कृपा बी तो मार बाबालालेर छे। अच्छा, अच्छा। कोनी? हा। अहंकार अभिमान लेजो मार कने रे। बोल, बोल। सुविचार सद्बुद्धी। हा। देजो तार मने रे। हा, हा। कोनी का? हा। काई मांगा? हा। ईच वरदान तार। हवालन महाराज भजन बोलतो को गोरमाटीच का? हा, गोरमाटीच महाराज। गोरमाटीच? हाव नी। हाव काय? हाव। बढिया छे। हाव नी। हा। तो बाबू? हा। हुट काई किदो हुट? हा। हुट? हाव नी। आ हुट कना हेटर चारो खाईनी। हाव नी। मी हेटर खाऊनी। हा। आतेर डांका तोडो। हाव नी। आतेर तोडो। हा। अब तिसरो डांका तोडेन गो। हाव नी। उंदर वर फुटेप चढन बेस गो। याडी दशे गचप रो, गचप गचप चहा पियो। हाव नी। बाई देवकी सना गोकुळे रमारो छ, बाई देवकी सना रे गोकुळे रमारो छ। मारो धेर जमरो छ, तमारो कत भमरो छ। हा, हा। सांभळो न दर्शक। हाव नी। कलकल तो तमार जिंदगी भर छ। हा। तो बाबू? हा। उंदर फुटे प आन बेस गो। हाव नी। बेसेर बाद? हा। अब तिसरो डांका तोडो जना काई कछ? हाव नी। ओर कानेम जान। हा। फुटेर कानेम जान। हाव नी। तोन भारी मिरी वेगो तो हेट उतर जाऊ काई के लागो। जरूर। अब आवडा को उंदर फुटेन भारी बस काई। वेने। अब असे उंदर मन भारी जाय काई। हा, हा। कारण भजन भाया रे तारी नगरी। तारे सरको संत भाया छेनी भूतले पे। केवल वाणी सेजाई अमले माया। काले मसुर भेळ जोरा, वा भिया वा। हा, हमारो मोटो भाई। विश्राम हरजी फुलसिंग राठोड। हाँ, विश्राम फुलसिंग राठोड, ये हमारे मोटे भाई सामुती 51 रुपया देणगी दे माई छ। धन्यवाद, धन्यवाद। तू आंगड्यारो कलाकार छ। खूब आंगड्यारो कलाकार छ। माहूर तालुका गजा मेलो छू। जरूर। भजन को? हाँ। काई को? हाँ। तारे सरीको संत भाया। हाँ, हाँ। भूतले पे। बोल, बोल। जको जको हांभळवानी। हाँ, हाँ। से जाई अमलेमा। हाँ, हाँ। एखादी वाट खोटी हुई काई मार बाबाले? होय कोनी। हाँ? हाँ। एखादी तरी, कधी तरी। हाँ, हाँ। अब पंजाब ढक केरो, झाबल मैसेज आए तमार मोबाईल पे देखो तो। हाँ, नी। 6 तारीखे गणती 7, 8, 9, 10, 11 तारीखे ताणी पाणी येण्याची शक्यता आहे। हाँ। पण वो वाजवी केना को रे? हाँ। अमरीश सिंग सोनेर भी एक लागो। हाँ, नी। रपिया कटोरो? पाणी वग जाय। पाणी वग जाय। हाँ, नी। तो बाबालाले रे काही बोल खोटे कोनी हुए। हुए कोनी। खरंच केरो छू। हाँ। तारे सरीको संत भाया छेनी भूतले भाया। वाह भाई वाह। बोल, बोल। केगो जको हांभळवानी से जाई अमलेमा। तालेमा सुना जोर। कवी अर्जुन दोन दोन जोडा दोई हात। बोल भाई बोल, अलग अलग। तारे गोर समाजेन रेद तारी साथ। ईश्वर दादा। वा ब्रह्मा। सेवा भाया सरीको संत। हाव रे। ये समाजे छेनी रे छेनी। वेवाळो छे। हाव नी। भई कोनी। हाँ। घनघोर अंधेरा था प्रभात में। हाव नी। घनघोर अंधेरा था। हाँ। प्रभात में। हाव नी। सेवालाल के जैसा संत ना होगा। हाव। बंजारों को इतिहास में। हाव नी। वेवाळो छे, भूतो न भविष्य। हाँ। वे कोनी? हाँ, वेवाळो छे। वेवाळो छे बाबो। हाँ। करन थाने? हाँ। ई जीवन? हाँ। अतरा सोपा छेनी रे। छेनी, छेनी। अहंकार मत करियारो। हाँ, अहंकार मत करना। तेरा भला। हाँ, ना मेरा भला। ना खुद का भला कच। हाव नी। जीवन काय अतरा सोपा छे बाबो। छेनी रे छेनी। हाँ? हाँ। कारण भजन काय करो? हाँ। रास तेरी रासत लुटाई रे राजा रावळे सरीकी। हाँ। ओर कपडा लिदे भतार रे नाळ निळके गे साकी। ए हा, हा, हा। बडे बडे करोडपती हार गे। रास तेरी रासत लुटाई रे रावळे सरीकी। ओर कपडा लिदे भतार रे। बडे बडे करोडपती हार गे। अहो, हाव। भजन काय को? हाव रे। रास तेरी रासत लुटाई रे राजा रावळे सरीकी। वा, वा। रावण काही नानक्या सोर काय? हा। रावण? नानक्या तो कोण नानक्या कोनी रे? हा। रावणे सरीको भूतलावे विद्वान मनक्या छे जा। छेनी। हा? हा। एके शब्देन शेवट। हाव नी। मरतू मरतू। हा। राम के लागो लक्ष्मणे। हा। नीती शिकेर जर विय तो रावणे कन जो कलागो। जरूर। नीती शिकेर विय तो रावणे कन जो, रावणे कन जो कला, रावणे कन। हा। जानतानी मुंडी सामून लक्ष्मण उभरे गो। हाव नी। रावण बोलो कोनी। हा। 5-10 मिनिट थांबो। हाव नी। जर प्राण जायन जोर कररो। हा। रामे कन लक्ष्मण होटो चलो गो। हाव नी। काई करो लक्ष्मणा? हा। त्या मुंडे माईन बोलो कोनी कलागो। किमेती हुबो तो। जरूर। मुंडी सामून कला, मुंडी सामून हुबरे ती रावण तो नीती काही नी। हाव नी। पगे सामून जान हुबरा। हा। जना नीतीर बात को। हाव नी। आणि हीच बात भीष्म पितामह परीक्षा माई को, जना एक नॉर्मल नारी भीष्म पितामह रो अपमान करना किती। जरूर। हाव नी। काय नीती शिकारो छी कलागो तू? हा। धर्म नीती शिकारो तो। हा। हा? हाव नी। अरे जना तार भरी सवार माई मार कपडा ई लुटन विटंबना कर रे ते। हाव। जना कदगीती तार नीती। जरूर रे, जरूर। कोनी का? हाव नी। कारण मग पहिलेच वाक्य को, येणे जन्मे मज वळखावे, इथंच उतरावे, इथंच जोडावे, नरक यातना बहुत हिंडता येऊनी। हा। सोडविता नाही कोणी, अनेक सुकृतापासून पाविजे नसे। काही सोपाच काही? छेनी रे, छेनी। हा? कारण भजन को। हा। रास तेरी रासात लुटाई दे राधा। काही को भजन सांभळ। हा। रास तेरी रासात लुटाई रे राजा रावळे सरीकी। वा वा। ओर कपडा लिदे वतार रे नाळ निळके गे साकी। हा, हा। बडे बडे करोडपती हारा गे। भाऊ। हाव नी। ये आता आपणे कनच, आपणे सराण्यान माहूरगडेन मंडियागड के मेले। हाव नी। ई गड छ करिया राजारो। हा। आपण म्हणत मंडियागड के मेले, तो मांडवगड आणि मंडियागड। हाव नी। तो बाबू, हा। वो गडे पर राज करेवाळे लोक कधीतरी अवलाद छ काई? हा? हाव नी। छेनी रे, छेनी। वो रकाडेच नी रो, कोरे खेळच वेगळो छ। हाव नी। ओपर मार भजन रे। हा। पण आतरा सोपा वाटरो छ, देव भाजिया मसालो घोटरो छ। हा। म्हणजे काय? हा। जमेनी बाबू। हाव नी। खेळच जमेनी। हा। पण ई जीवन सोपा कोनी। हाव नी। आतरा सभागी छे। हा, हा। ई काय हा पिसाती मळेवाळो छे, चांदी सोनेती मळेवाळो वस्तू छे चा, कारण ओपर मारे एक भजन छे। हा। काही योग साधो चलम तो ना लाभो रे, कुणाचो देव साधो रे। हा। काही योग साधो चलम तो ना लाभो रे, कुणाचो देव साधो रे। काही योग साधो चलम तो ना लाभो रे, कुणाचो देव साधो रे। काही योग साधो चलम तो ना लाभो रे। याडी चली गई आज। हाव नी। तमार मांडवा तांडे पूरो इस्टेट एक जाग करा। हाव नी। जतरी इस्टेट छे, हा। एक जाग करा, एक वणा फोटो बोलावा आवच काई? हा, आईनी रा। आवच याडी? आईनी। आईनी। कारण वो संत को, आल्यानो संसारा उठा वेग करा, शरण जाऊ उद्धारा संताची या। हाव नी। संत दर्शनाने काय मिळे फळ? हा। आणि तुका म्हणे कुळ उतरेल रे, आता काही रपिया आदला चांदी सोनं मळेनी। मळेनी। पण संत चरणे जाय रे ती कुळेरो उद्धार वच। जरूर। भजन करो। हा। काही योग साधो झालो, अरे रे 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 रे। पुण्यात्मा साधू सेवा करन मळी मेवा। जय मारो तोर सोरे सारी गोरे कुळाचो देव बा। काय साधू झाला बसो। काही को भजन? हाव नी। काही योग साधो जलम तोन लाभो रे। कुळाचो देव पावलो रे। कसे? हाव नी। ई मार भजन छे चा। हा। ई राष्ट्रीय संत तुकडोजी महाराजेर भजन छे। हाव नी। काय योग साधला, हा, हा। जन्म तुला लाभला। बोल, बोल। कोण देव पावला रे बिचारा। हा, हा। भजनासी लागला रे बिचारा। भजनासी लागला। तो बाबू, हाव नी। हे संसारेर माई तम हमसे भजनच कर रे तारे। हा। पण भजन कळरो कोनी, करन भजन केरो। हा। की तो विस्तार पुण्यात्मा साधू सेवा करन मळी मेवा। वा। दये मारो तो सोने सरी गोरे कुळाचो देव बा। काही साधो जन्म गोरे कुळाचो देव बाबा। जन्म बाबो हरी भागेती, मत तू त्यागेती। आंगेर टांडे। हाव नी। दोई जणार लढाईमा एक छोरा एंट्री दिलो। हाव नी। तूच देन भरतीस। हा। आज, हाव नी। ये काई मजाकेर बात कोनी केरो, हकीकतेर बात केरो छु। हाव नी। हा, रवि शेषराव राठोड एनु साठी 11 रुपया देणगी देवाई छ आणि हमारो सुरेश आडे एनु साठी 51 रुपया देणगी देवाई छ। धन्यवाद, धन्यवाद। तो बाबा, हाव नी। ये जीवनेर को बघायेर छ, जेर जेर हातेम छ। हा। जेर जेर हातेम छ। हातेम छ। हाव नी। ये तमार हमारच हातेम छ हमारो जीवन। हा। पण हम कतीतरी येन व्यर्थ कामेन लगारे छा। जरूर रे भिया। कतीतरी हंकारेम गमारे छा। हाव नी। कतीतरी अभिमानेम गमारे छा। हा। कारण वेळ बेती आवगी। हाव नी। तो बाबो, हा। ते मंडपेम एक बाई छ बाई। हाव नी। ये मंडपे। हा। एक बाई फररी छ। हाव नी। अन बाई बगर कपडार छ। हा। कपडा पत्यान छ वर दिले। घालो मारा भाऊ तो। कोनी का? हाव नी। पत्यान कपडा छ का, आवाज कमी करना को गले दिया। हाव नी। हाव काय? ठीक छ। हाव नी। हमारो व्होल्टेज कमी जाव छ ती। हा। ये मंडपे बाई बगर कपडा फररी छ। हा। कपडा पेरेन ढूंढरी छ। हिशोबेती बोल महाराज, मांडवा किच मको। बर्मा। हा, हा। आपण कतराक जाग भजनेन गे? हा, खूप जाग गे महाराज। गे कोनी? अबे तर आपणे कोई आडाय काई? आडाय कोनी। एक दी तीन जाग मारे दिने, पण आपण घरान के काई? ही तो तुली रोडे निकलो तो खपाट्या। हा, हा। हा। तो बाबू? हा, हा। तो भजन काई केरो? हा। एक बाई रगडी फरच ओ, पेरेर कपडा मांगच। एक बाई रगडी फरच। सांभळ भजन। हा। एक बाई नंगी फर हिंडच ओ, पेरेर कपडा ढूंढो। एक बाई नगडी हिंडच। एक बाई नगडी हिंडच। बाई दखेली हात पग। बाई फरियारी सारी जग। रेन घर धुनच। एक बाई नगडी हिंडच। बाई, हा। कपडा पेरेन ढूंढरी छ। जरूर। पण हा। कपडा वोन मळरे कोनी। जरूर रे। बाईन छेनी हात पग। बोल, बोल। बाई फररी छ सारी जग। हा, हा। रे सारू घर धुंडच। एक बाई नंगी हिंडच। ए, बना बना मुंडेरो छ एक माटी। घर घर जान मांगच बाटी। वनवास छेनी खोटी रे, एक बाई नगडी हिंडच। बाबू। हाव नी। बरोबर? हा। अबे मांडवा टांडेवाळा सेनच मालम छ, म सतार काम करतो तो। हाव नी। सतार काम। करतो तो तू। करतो तो। हाव नी। मग काई किदो एकदम उंदाळो दन, आखरी मीना। हाव नी। कराडी लेलदो। हा। अन वायर पलंग लेलो तो। हाव नी। लोकूर वायरी पलंग। लोकूर। जंगलेम चलो गो। हा। कवटाम नावडीन वसो पेड पटको। हाव नी। कवटाम नावडीन वसो। के? पेड पटको बाबा। हाव नी। पेड तो मन कामी कोनी आये रे। हा, हा। बेजाळो निकळो झाड। हाव नी। पण झाड हेट पडते हो माहिती, एक मिठूर पिला बाहेर पडो। ए पोटण्या। हा। ओ, पबजी। मिठूर, पबजी छु। सामने पबजी। मिठूर पिला बाहेर पडो। हाव नी। मार भाई। हा। योगो महाराज।